दुगोलो में कोई किस्म को दुगोला होला बड़ा बा लेकिन आज ई जोन दुगोला होता भगवान किंग चकराइल बड़े हो चकराइल बड़े नु हम कह सबसे पहले कह रही गणेश जी के बारे में कि गणेश जी के बियाह के बेरा गणेश जी के बियाह के बेरा शंकर भगवान पार्वती मैया सोचल लो कि पहले केकरा के बियाह कइल जाओ तो ई कहत रहे कि ना पहले पूजा किंगन भई रहे देखो मुन्ना भाई ताहरा में हमरा में इहे अंतर बा तू केहू कह देला तो तू सुन ल लागेला कहे तारा के 2000 रुपया इनाम दे तू शिव पुराण हमरा के दिखावो आ वो शिव पुराण में लिखल बा गणेश भगवान के विवाह के बेरा के बात है घूमे वाला ई तारा मन में शंका होखे कि हम अपने गांव में बनी करे के भूलवा दे त तहार गांव हमार गांव बाटन नहीं पैसा जी पहले एक बगल आधा पार्टी तारा क्यूर करा देते नहीं एक बगल अपने क्यूर करा के बोला मारे मारी करवा दिए जी हो जा अबे लाठी चलवा दे लेकिन ना हमने के दोनों भाई घर के हैं जा जेगन दुगो वकील लड़ेले वो अपन पक्ष रखेले वो अपन पक्ष रखेले और वो लोगन के जजमेंट करे के वाह अब तू सोचत हो कि पहले खानी तब कुल चेला वाला हमर गावे लगले सन तब उ छोड़ दनी मुंहे मुंहे लागल वो चलो कहले गुरुजी देखो मुन्ना भाई ये तारा हमरा में अंतर बा आ रहल बात तो हम ब्यास से तू गोला गइले आ हम सजिंदा लो से तू गोला ना गइले अगर मान ली एक जना घूम वीआईपी के स्कॉर्पियो पर बैठल होखे हां जी आ उतर के रिक्शा अलग दू चाटी मार दे बताई तो अरे का सवाल कहीं दू चाटी ना हैंगा एको चाटी मारी तो सारा उनके रिजत माटी में मिल जाए स्कॉर्पियो माटी लग जाए स्कॉर्पियो में माटी लग जाए कि ना लग जाए लग जाए ना अब बतावा तू गोला गाओ तोरा हमरा से कहत तरह की तरह ठकोइता के अंगुरी फेरे के ताबला पर लूर नई खे बताई तोरा मालूम नहीं को हम आज ले केहू कलाकार के आज ले जीवन में हम शिकायत नहीं की कोई काहे कि कब केकर समय कब पर जलाई के हुजन में न करेला अच्छा बताओ हमरा तरह दुगला होत रही तार अशोक का कोइलर ले हैं हां तो उ ता दूध का फोड़ दियन थे कहता फिर मड़ावी हां जानत नहीं जरूरी बा हम जोन पढ़ले रहनी तन हम कहनी हां ई जोन कहले रहन तो ई गलती कहले यही से हमरा काटे के पड़ल अभी तक पहले सबसे पहले गलती बोलते रहे कहते रहे कि पहिल का गुरु माई होई ना गलत बात माई तो जगत जननी जगदम्बा होई जन्मदाता होई अपना खून पसीना से सींच के हे पेट में इस शरीर के तैयार करेली हजार बिछी मारेली सन जितना दर्द होला उतना महतारी के एगो लड़का पैदा करे में जन्म होला दर्द होला गुरु के करे कहल जाने लो गुरु के बारे में आज ले ना जान लो यही से तू ही जीवाड़ कबो फलाना के गुरु के नाम धर लो कबो चिलाना के गुरु के नाम धर लो कबो केहू के नाम एक आदमी केहू के खादर हो के गोबर हो के नीमन हो के आनर हो के लंगड़ हो के लूज हो के गुरु मान लो तहर चांद मिया सबसे पहले गुरुजी खूब बढ़िया रहनी आज ले मुहे के नाम जपत रहतो बहुत सुंदर रही तो कबो परशुराम जी के नाम धर लगल कब तूफान जी के नाम धर लगल तूफान जी के मैं तार लिस्ट में नाम निकल बाबू हम गुरु के मतलब का होला गु माने अंधकार होला और रू माने प्रकाश होला गुरु के काम बाकी अंधकार में से प्रकाश में लेके चल गई डॉक्टर साहब दवाई लिख दिले कि ले जा 3 टाइम खोइयो अब का जन लिया के तू बिग दिल बड़े खोले डॉक्टर साहब देखे जतन अब गुरुजी रास्ता बता देन कि हई तरह के ताल सिखावत तनी घर जाके सीखी अब घरे तू सीखो तरह के मछली मार तरह गुरुजी देखे जतन त ई गुरु के काम हो शिक्षा दिहल ध्यान देवे के बा तब का यही से हमनी के जमुना उपलक्ष्य में आइल बनी जा हां जी यही उपलक्ष्य में ये उपलक्ष्य के अलग अलग गीत होला जैसे हो हो कि भक्त के अदालत में भक्त के वकील राखी राखे अरे
मुजरिम में बनाए मोए श्याम तोहरा के हिरासत के सिकड़ी में बांध के बनवारी हो भक्त के गवाही दिवाए में श्याम तोहरा से भगवान ये दुनिया के बड़ी प्रेम से बनौनी भगवान भगवान रोटो तारा ओ बेरा से खाली तारा से हम पूछती कि भगवान के हो देखले बड़े कि ना कहियो तो ना बतइबो भगवान के हो अब का जाने तू वासुदेव जी के लइका कृष्ण जी के भगवान बुझेलो आ कि दशरथ जी के लइका राम जी के भगवान बुझेलो अब ढेर कुली बहुत लमहर अब तारा से हम तो कहा बतियाई तन दूसरा जगह ई सब होला तो बतियावल बनल हां पूछल जाला अब मान ली कि हई हाथवा काटेम तो अपने हई हाथवा काटेम तो अपने छोड़ दी गांव में बाड़ी से उनका ना ना हमरो गांव हो अपनो घर हो देखो भाई भाई के बात बा तब का कैसे केहू दुनिया के रीति कि केहू दुनिया के रीति अरे बुझे ना ए जीजा जी कहाँ बनी रौरा कि केहू दुनिया के रीति अरे बुझे ना बुझे कैसन दुनिया बनवले बनावे वाला केहू दुनिया के रीत बुझे ना बुझे कैसन दुनिया बनवले बनावे वाला केहू दुनिया के रीत बुझे ना बुझे कैसन दुनिया बनवले बनावे वाला मोहन बाबू राह दूगो बनवले राह दूगो बनवले सबका खातिर एगो आवे वाला एगो जाए वाला राह दूगो बनवले आवे वाला ओ राह दूगो बनवले सबका खातिर एगो आवे वाला एगो जाए वाला भाई देखिए हमार अकबर भाई हमारा भाई के संगतिया अच्छे लाल के ना हो भाई भाई के प्रेम बन रहो दुनिया से कुछ तो लेके जाएगा बाना तब का हमारा रविंदर भाई और पिताजी मर गए कुछ लेके ना गए ना हम ही लेके जाए न जेबा वो लेके जाए जान तनिका है 51 रुपया के पुरस्कार दहले चाचा के जहां आत्मा होके स्वर्ग में भगवान भगवान उत्तम स्थान दी जान तोरा धर्मेंद्र ताका मुना भाई है हमरे के कोई दुल्हन के डोली सजावल जाला कहीं मैयत पर चादर चढ़ावल जाला
आंखों देखा मिलेला कि ना हाँ जी कोनो गांव में बाजा बाजेला हाँ आहो आओ फलाना के ले के बारात जाता हाँ आ कहीं रोवल जाला आहा बाजवा ओहू जी बाजेला बाजवा ओहू जी बाजेला आजला लेकिन अंतर होला आहा कोई दुल्हन के डोली अरे सजावल जाला कोई मैयत पर चादर चढ़ावल जाला बाजा दोनों घरे बाजे चली है सुहागिन औरत अच्छा राउर वहाँ के का लगाओ पतो आय? अच्छा वहाँ के बेटी है देखी है अपना पिताजी के अंतिम संस्कार में है 21 रुपया दहनी आ वहाँ के अच्छा वहाँ के पतो भी अपना पिताजी के अंतिम संस्कार में दहनी आहा देखी चंदा देवी सलाहपुर से है भगवान के दरबार में 51 रुपया आई भगवान की कृपा बन रहो घर द्वार बन रहो देखिए हाला जब एगो लड़की अपन बाप छोड़ के ससुरा में जाली तब बाप के बदला में ससुर मिल जाली आहा महतारी के छोड़ के जाली तो सास मिल जाली मिल जाली अपना भाई के छोड़ के जाली तो देवर मिल जाले आहा मुन्ना भाई कौन ऐसा चीज औरत उ लड़की अपना नैहर में छोड़ के जाले जावना सब पति मिले ले बताई हो सोहाग मिले ले अब मोहन बाबू के चढ़ावलो ना अपना गांव जवार को होनहार लड़का है बाबू हमार लेकिन मुन्ना भाई खिसे मत हमरा बात पर ओकरा से बजवावे के तहरा लूर नहीं आहा 10 दिन हमारा संग में घूम दे 10 दिन तो गाना बजाना का होला किंगन करावल जाला तू तो एगो हाथवा सिखोले बड़ बाबू ऊ मन बजइयो हम जौन कहनी है तौन बजइयो अब नया बादशाह बा बेचारा बाजा दुनु घरे बाजे हे बाजा दुनु घरे बाजा दुनु घरे बाजा हवावल चला एगो रोवे वाला एगो हंसावे वाला बाजा दुनु घरे बजावावल जला एगो रोवे वाला एगो हंसावे वाला जय हो जय हो अरे क्या बात है जिया हर एक इंसान के समय एक खानी ना रहेला आहा मोहन बाबू रहेला केहू के एक खानी समय ना रहेला यही से केहू के अनादर ना करे के चाहिए कब केकरा से काम पड़ जाए केहू ना आहा तब का केहू जानत बबुआ दुख सुख सब दुख सुख हरदम आवत जात रहे आज हमारा पबा कल तहरा पबा ई केहू के बाप के बपौती ना हो हमरे मंडली में से मुन्ना ब्याह जी निकलल बड़े आहा हम जाओ ना बेरा अष्टजाम गाई
तौने बेरा हमरा मंडली में ढोलक बजावस हाँ ठेका बजाओ आज ए बेरा मंडली के मालिक भइल बड़े कि ना भइल बड़े हाँ तो तू उतना मेहनत कइलो तो आज आगे बढ़ तो जे मेहनत करू आगे बढ़ अब देखो अब सजिंदा के बात कहलो हो तो हई कुली हमार जोन मंडली है 20 बरिस से तारा सामने बनू तो ई लो भरल बलू ए लोग कहीं गइला ओइला के कामे नहीं हमार महीना में एगो होई तबो हमरे में ना होई तबो हाय तई से भरल भरल बल भगवान लोग दिले बड़े बढ़िया हाँ तो ऐसे ई कब के कर समय पलट जाला ई केहू ना जानेला हमरे संग के गावत गाव कितना लोग दारू पी पी के मर गइल लोग नाम काहे के धरे जाएंगे कितना आदमी के शुगर धले लबा आ हम देखा वहीं के बनी हमरा संगे गावत गावत कितना लोग पिटा जाता है स्टेज पर पिटा गइल बलू आ कितना आदमी गारा-गारी सुनत लो आ हम वहीं के बनी तब का हमर लगे पूंजी बा रात भर निमन के उ सुन तो रात भर सुनावते रह जाए कितना जना केस लाल हो गइल बा कैसे बबुआ करिया से लाल दुख सुख हरदम आवत जात रहे आज हमारा पबा कल तहरा पबा हो मुन्ना भाई चांद में दाग बात जब चांदे में दाग बा आ तू तो लुधियाना गोर रहो हाँ केसर मतलब लाल वही कहतर ले परसौवे तो कि चल गइले कमाए केहू कलकार के बेइज्जती ना करे के मुन्ना भाई ए बाबू चांद में दाग बात चांद में दाग बात बा चल केहू ना चांद में दाग बात ना हम बताओ तो नहीं हाँ अब दोसर गौवा रही तो इनको को कहिए देते बाकी ना कहे ये हमारा बड़का पौना के देख के अगर आगे बढ़े अरे बाप रे बाप कि चांद में दाग बात चांद में दाग बात बा चल केहू ना दागो सब में लगो बोलेला गावे वाला चांद में दाग बात बा चल केहू ना दागो सब में लगो बोले लगावे वाला ऐसे भगवान सब करा के बराबर कह दले कि तू केहू को हंसबे न करब